काहे का सोहराया है पढ़ाई में? अरे भैया, मेडल लगाहूं कहाथे क्या? अरे दादा हो, बंद तो करो दादा, तुंहर शोर धकचिक धकचिक। जब देखो तब फटर फटर फटर। ये साले हमर धंधा पानी चलत नहीं, करना चला गया फिटिर फटर। आय, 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 आय। भुला गए। अरे भैया, तो चले आइए, इस बार स्टेज है छैला बाबू का शो, और इसमें बस दूंगा मैं 10 मिनट का शो। तो चले आइए, बस 12 बज के 15 मिनट में हमारा शो शुरू होने वाला है आपके मड़ई तिलई दादर में भैया। रंगारंग शो, हमर शो, इस बार होगा अनोखा शो, मोटू पतलू एंड बबलू डबलू। तो आइए भैया, समय कम है, टिकट इस बार 5 नहीं, 25 रुपया भैया। तो चले आइए भैया, बस थोड़ा सा समय बचा है। आओ, आओ भैया, दाई हो, दीदी हो, मोर ददा हो, नान लइका मन भैया, अगर शो देखना है तिलई दादर के मड़ई में हमर शो, तो बस 25 रुपया का टिकट, मोटू पतलू बबलू डबलू का शो। दीदी हो, शो देखना है का आप मन ला? अरे तो जल्दी टिकट कटाओ भैया, समय नहीं है। कैसे चिल्हर चिल्हर ला देथो? ये तो है सिक्का मन ढुल जाथे जेब में ले। हाँ चलो ठीक है, अपन अपन सीट तैयार करो और चले चले। ठीक है। अरे, ला दीदी, ला, हाँ, हाँ, दोनों बैठ ना, हाँ, बहुत अच्छा, बहुत बहुत हो गया। चलो भैया, हाँ, सब तैयार है। आइए तो शुरू करते हैं। 12 बजकर 15 मिनट पर पहला से फिर शुरू होता है मोटू पतलू बबलू डबलू का शो। जोरदार तालियां मेरे दोस्तों। तो पतलू। हाय डियर मोटू, ये क्या हो रहा है? अरे मोटू, जब देखो तब खाने की बात करते हो। अरे मोटू, कुछ करो, माँ कसम, तिलई दादर का मड़ई है। अरे माँ कसम, गर्मा गर्म भजिया खा लूंगा। अरे मोटू। शुक्रिया, शुक्रिया। अरे खाली दिमाग की पत्ती नहीं चलती है। अरे पहले मेरे गरम गरम समोसे लाओ भैया, तभी मैं तुम्हारे सामने चटाई बिछाऊंगा, छैला बाबू का प्रोग्राम देखेंगे पतलू। ओ यार कसम मेरे मरीजों की यार। ओए पहली मेरे यार, मेरे मोटू, मेरे पतलू। ओए यार, जब भी यार मड़ई जाओगे तो माँ कसम यार, वो जानकी होटल में मत जाना यार, क्योंकि मिर्ची भजिया खाओगे यार तो माँ कसम बेशरम का ओधा नसीब नहीं होगा यार। यम्मा! यम्मा! चिंगम के चंगुल से बचना। यम बोले तो यम पॉसिबल। यम भारत माता की कसम। यम हिंदुस्तान की कसम। यम मोटू पतलू। यम कोई शो में हुड़दंग नहीं करेगा, वरना चिंगम की 1.25 लाख जेल में खिलाएगा। यम भारत माता की कसम। यम हिंदुस्तान की कसम। माँ कसम, डॉन बनेगा डॉन। डॉन बनेगा डॉन, माँ कसम, नंबर 1, नंबर 2। और मेरे लिए आगू में चटई बिछाओ रे। माँ कसम, मैं छैला बाबू का प्रोग्राम देखूंगा रे। ओए, तोर बर तो चटई बिछाए हन गा, ये नानक भांचा मन बइठ गे, कइसे करबो? ये भांचा मन के पाँव परहूं रे माँ कसम, मोर बर जगह बनाओ, क्योंकि डॉन बनेगा डॉन, डॉन बनेगा डॉन। उरी बाबा, उरी बाबा, हम घसीटा राम बोलता। और मोटू पतलू, उरी बाबा, हमको हबरासी आ गया। शो यहीं समाप्त करेंगे। चलिए दोस्तों, हमारा शो यहीं पे समाप्त होता है और मेरा अगला शो होगा तिलई दादर के पटेल के यहाँ और होगा अगला शो मेरा सरपंच के यहाँ। पानी के दूध पेड़ा, गरम गरम निकलथे भजिया, गरम गरम निकलथे भजिया, गरम गरम निकलथे भजिया।